गर्मी के सीज़न में कोई ना कोई नया रेसिपी ट्राई करे के मन करेला दोस्तों। तो हेलो एवरीवन, हमार कुकिंग चैनल में रउआ लोग के स्वागत बाटे। आज हम 3 को पकल आम ले ले बानी। आम के जो ऊपर के कवर बा वो अच्छा से काट के निकाल ले हम। ई तरीका से काट ले हम। ओकर बाद एकर जो बीज बा बीचों बीच अच्छा से निकालम, काहे कि एकर बीज जौन बाटे ओकरा के निकाल के एकर गुद्दा निकाल ले हम। और यही में आम के भर के एकर आइसक्रीम तैयार करम। बहुत ही टेस्टी आइसक्रीम बनल रहलक दोस्तों। तो एक रेसिपी रउआ लोग के साथ शेयर करतानी। तो देखिए जौन गुद्दा बा सब तीनों आम के निकाल ले हम। देखिए गुद्दा निकाल ले बानी। गुठली के जौन आम बाटे वो निकाल ले हम और गुठली के फेंक दे हम। अब चलिए एकरा के साइड में रख दे हम। अभी एकरा हम अच्छा से मिक्सी में थोड़ा सा ग्राइंड कर ले हम। एकरा के हम लास्ट में यूज़ करम। देखिए ग्राइंड करके रख ले बानी पीस के। ओकरा बाद चलिए अब गैस के तरफ चलतानी। चूल्हा पे हम दूध चढ़ा देले बानी। दूध तकरीबन आधा लीटर के करीब बा। दूध अच्छा से खौल जाए, मतलब अभी गरम भइल बाटे। अभी में से 1 आध चम्मच हम दूध निकाल ले हम। यही में हम चावल के 2 चम्मच आटा और 2 चम्मच कस्टर्ड पाउडर डाल दे हम, ताकि दूध के मिक्स करे में ठीक रही। कटोरी में ही हम कस्टर्ड पाउडर और चावल के आटा मिक्स कर ले हम, ताकि दूध में लम्स ना पड़ी, गुठली गुठली हो जाला। यही से एकरा नॉर्मल टेम्परेचर दूध में ही एकरा अच्छा से मिक्स कर ले हम। खौलावल दूध में मिलावे से गुठली गुठली पड़ जाला। इससे हल्का जब सुसुम दूध रहेला हल्का सा गरम, तो 2 चम्मच दूध निकाल के कटोरी में ही मिक्स कर लेवल जाला। जब दूध अच्छा से खौल जाए, देखिए चलिए देखल जाओ कि दूध अच्छा से खोलल बा कि ना। दूध हमार खोल गईल बा। तो जौन कटोरी में मिक्सचर रख ले बानी ओकरा के अच्छा से दूध में मिक्स कर दे हम। और एकरा मिक्स करला के बाद दूध के लगातार चलावे पड़ेला। देखिए तरीका से मिक्स कर देले बानी। और दूध के तकरीबन हमरा लगातार चलावे पड़ी, काहे कि दूध अच्छा से ना चलावे से कढ़ाई में चिपके लगेला। और देखिए हमें थोड़ा सा हम फूड कलर डाल देले बानी। पीला वाला फूड कलर बा, येलो कलर। और चीनी भी मिक्स कर देले बानी। अपन स्वाद के अनुसार चीनी मिला ले हम। चीनी मिलाला के बाद अब एकरा के उतार देले बानी गैस से। गैस के फ्लेम ऑफ कैला के बाद जो आम के टेक्सचर अलग मिश्रण बनेले रहनी ओकरो के मिक्स कर दे हम। ओकरा बाद मिक्सी में एकरा अच्छा से फेंट ले हम। फेंटला के बाद जौन बाटे मिश्रण ओकरा के कंटेनर में डाल देले बानी। और जो आम के कवर अलग ओहू में डाल ले बानी, गिलास में रख देले बानी। अब चलिए एकरा फ्रिज में रख देवत हई जमेला। 1 दिन जमेला छोड़ दे हम। फ्रिज में रखला के बाद दूसर का दिन चलिए देखल जाओ कि आइसक्रीम जमल बा कि ना। तो देखिए दूसरा दिन आइसक्रीम के निकल ले बानी। कवर वाला आइसक्रीम बाटे और कंटेनर वाला भी आइसक्रीम बा। तो चलिए एकरा के अब सर्व करल जाओ। छिलका के अच्छा से उतार दे हम। और इधर बाटे कंटेनर में इहो आइसक्रीम बहुत अच्छा से जम गईल बा। अब एकरा हम चम्मच के सहायता से निकालम। अब इमें थोड़ा सा हम मिल्क मेड ऐड कर दे हम। ड्राई फ्रूट्स ऐड कर दे हम। रउआ लोग जैसन खाइला वही हिसाब से। जौन कवर वाला आम बाटे ओकर कवर निकाल देले बानी। थोड़ा सा मिल्क मेड डाल देले बानी और ड्राई फ्रूट डाल देले बानी। ड्राई फ्रूट्स में काजू ही डाले बानी। रउआ लोग के जौन ड्राई फ्रूट्स पसंद बा वो डाल सकीला। कंटेनर वाला में भी थोड़ा सा काजू डाल देले बानी और मिल्क मेड डाल के अब एकरा के चम्मच से अच्छा से निकालम। अगर रउआ लोग के पास आइसक्रीम स्कूप बाटे तो उसे निकाल सकीला। हम चम्मच के सहायता से ही आइसक्रीम के सर्व करम और टेस्ट करल जाए कि आइसक्रीम कैसन बनल बा। देखिए आइसक्रीम बहुत ही टेस्टी बन कर के तैयार भइल रहलक। तो ये आइसक्रीम की रेसिपी रउआ लोग भी ज़रूर ट्राई करम। गर्मी के सीज़न में कुछ ना कुछ तो नया बने ही चाहिए। तो ये आइसक्रीम की रेसिपी एक बार ज़रूर ट्राई करम। तो चलिए एहू में मिल्क में डाल देवतानी। अपन छोटा बाबू के खिला के थोड़ा सा दिखाएं। बाबू बताइए कि कैसन बनल बाटे। तो चलिए बाबू के थोड़ा सा टेस्ट कराएं। बाबू के आइसक्रीम तो वैसे बहुत अच्छा लागल बा। रउआ लोग भी आइसक्रीम की रेसिपी ट्राई ज़रूर करम। और वीडियो अच्छा लगी तो चैनल के लाइक शेयर सब्सक्राइब करी। कमेंट में ज़रूर बताएं कि वीडियो कैसन बनल बा। अपन भगना के भी देनी आइसक्रीम टेस्ट करेला, बोलन कि बहुत अच्छा बना है मामी। तो चलिए आइसक्रीम की रेसिपी अच्छा लागल है तो चैनल के लाइक शेयर सब्सक्राइब करी। मिला तानी अपन नेक्स्ट वीडियो में। बाय।